नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मंगरागाय माहेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। तस्मै नकाराय नमः शिवाय। तस्मै नकाराय नमः शिवाय। मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। तस्मै नकाराय नमः शिवाय। तस्मै मकाराय नमः शिवाय। शिवाय गौरी वदनारविंद सूर्याय दक्षावरनाशकाय श्रीनीलकंठाय विषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। वसिष्ठ कुंभोद्भव गौतमार्य मुनीन्द्र देवार्चित शेखराय चंद्रार्क वैश्वानरोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। तस्मै यकाराय नमः शिवाय। पंचाक्षरमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधाय शिवलोकं वाप्नोति शिवेन सह मोदते। त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधम् त्रिजन्म पापसंहारैकबिल्वं शिवार्पणम् त्रिशाखं बिल्वपत्रं च सर्वदेवविकारिणम् अखण्डं शुद्धिमत्पत्रमेकबिल्व शिवार्पणम् अखण्डबिल्वपत्रेण पूजितेनन्दिकेश्वरम् त्रिलोक्यं तर्पितं देवमेकबिल्व शिवार्पणम् काष्ठाबिल्वलतामूले ये पतन्ति मनीषिणः तेषां दर्शनमात्रेण पातकं नैव तिष्ठति एकबिल्व शिवार्पणम्। दरिद्रं मोचनं बिल्वं सर्वसौभाग्यवर्धनम् सुभद्रं सुखदं धान्यम् एकबिल्व शिवार्पणम् सालग्रामशिलामेकां विप्राणां जीवनं परम् शिवपूजां विना तेन एकबिल्व शिवार्पणम्। लक्ष्मीस्तेषु सदा वासं करोतु बिल्वपत्रके यः पत्रं प्रीयते शम्भो एकबिल्व शिवार्पणम्। बिल्वाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति एकबिल्व शिवार्पणम्। भजेऽहं सदा शिवलिङ्गम् रुद्रस्वरूपं गलेशं सुवर्णम् महाकालमुग्रं गणेशं नतं च सदा भक्तिकामं नमामि शिवलिङ्गं गं गं गं। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्।
सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिप्रदं ज्ञानदायकलिङ्गं सर्वसमृद्धिप्रदायकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुम्भयमेशमहादेविलिङ्गं पञ्चमहापातकनाशनलिङ्गं दुःखदवैरिविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवणपुष्पसदार्चितलिङ्गं वरात्पर परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकं यः पठति प्रभाते नित्यं सुशुद्धात्मयशप्रमोदम् सोऽपि शिवसायुज्यमाप्नोति देहि सदा शिवमेकं भवति प्रभोति। नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्भयं निर्विकारं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोकारमूलं तुरीयं गिराङ्गोचरं गोचरं तनमामि अगं निर्विकल्पं निरीहं निरायं सुप्रसन्नं प्रपन्नार्तिहारं भजेऽहम् गिरीशं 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 शिवं शम्भो शम्भो महेदेव देवं महादेवनाथम् शिवं शान्तमाद्यं जगत्पालकं च भजेऽहम् भवान्याश्रयं तेजसिंहम् तुषाराद्रिसङ्ख्यातकं फेनकं च प्रफुल्लं प्रफुल्लारविन्दं मनोज्ञम् लसत्कुण्डलङ्गालदेशं प्रसन्नं नमामि शिवं सच्चिदानन्दरूपम् शिवं शान्तमद्वैतभावं प्रपन्नं प्रसन्नं प्रपन्नार्तिहारं भजेऽहम् भजेऽहम् सदा भासमानं भवान्याश्रियं च नमामि प्रमोदं सदा मन्मनश्च भवो भवानी सहितं नमामि प्रसन्नं प्रसन्नार्तिहारं भजेऽहम् भजेऽहम् सदा भक्तिकामं सदा भक्तिपूर्णं नमामि प्रभुं शङ्करं शङ्करार्हम् न यावत् उमानाथपादारविन्दं भजन्ति लोके नराणां नरेशः न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशम् प्रसन्नं प्रपन्नार्तिहारं भजेऽहम् भजेऽहम् महादेवदेवं महात्मानमीड्यं महेशं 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 नमामि हरं हरं शङ्करं शङ्करं च भजेऽहम्
जटाटवीगलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम् जटाकटाह सम्भ्रम प्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानुमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं ममं धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुट दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगम्बरे मनोविनोद मे तु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभाकदम्बकुङ्कुमन्त्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्तगुत्तरीयमे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचन प्रभुत्तशेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभानि पीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु न करालभालपट्टिका धगज्झगज्जलद्धनञ्जयाधरी कृतप्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनि त्रिलोचने मतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीथिनीतम प्रबन्धबद्धकन्धर निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुर श्रियं जगद्धुरन्धर प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं भजच्चिदान्धकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे अखर्वसरवमङ्गलाकलाकदम्बमञ्जरीरसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुरतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जय वदब्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसत् विनिर्गमत्रमस्फुरत्करालभालः भुव्यवाधिमिद्धिमिद्धिमिद् वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गलाध्वनिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डव शिव मौनव्यख्यप्रकटितपरब्रह्मतत्त्वम् युवानं वर्षिष्ठान्ते वसदृशिगणैरावृतं ब्रह्मनिष्ठैः आचार्येन्द्रं करकलितचिन्मुद्रमानन्दमूर्तिं स्वात्मा रामं मुदितवदनं दक्षिणामूर्तिमीडे विश्वं दर्पणदृश्यमाननगरीतुल्यं निजान्तर्गतं पश्यन्नात्मनि मायया बहिरिवोद्भूतं यथा निद्रया
यः साक्षात् कुरुते प्रबोधसमये स्वात्मानमेवाद्वयं तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। बीजस्यान्तरिवाङ्कुरो जगदिदं प्राङ्निर्विकल्पं पुनः मायाकल्पितदेशकालकलना वैचित्र्यचित्रीकृतं मायावीव विजृम्भयत्यपि महायोगी वयः स्वेच्छया तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। यस्यैव स्फुरणं सदात्मकमसत्कल्पार्थकं भासते साक्षात् तत्त्वमसीति वेदवचसा यो बोधयत्याश्रितान्। यत् साक्षात्करणाद् भवेन्न पुनरावृत्तिर्भवाम्भोनिधौ तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। नानाच्छिद्रघटोदरस्थितमहादीपप्रभाभास्वरं ज्ञानं यत् स्वयमेव भातिमखिलं भास्येत्यभासं यतः देहादिं परमान्वयं परमतः निष्प्रपञ्चं स्वयं तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। बालयादिष्वपि जाग्रदादिषु तथा सर्वास्वस्थास्वपि व्यावृत्तास्वनुवर्तमाननहमीत्यन्तः स्फुरन्तं सदा स्वात्मानं प्रकटं प्रपञ्चनविधं यः पश्यति गुरुत्तमं तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। विश्वं पश्यति कार्यकारणतया स्वस्वामी सम्बन्धतः शिष्याचार्यतया तथैव पितृपुत्राद्यात्मना भेदतः स्वप्ने जागर्यायिषं य इति द्रष्टा स्वयमेवेदृशः तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। भूरम्भांस्यनलो नीलोऽम्बरमहर्णाथो हिमांशुः पुमानित्याभाति चराचरात्मकमिदं यस्यैव मूर्त्यष्टकम् नान्यत् किञ्चन विद्यते विमृशतां यस्मात् परस्माद्विभोः तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। सर्वात्मत्वमिति स्फुटीकृतमिदं यस्मादमुष्मिंस्तवे तेनास्य श्रवणात् तदर्थमननात् ध्यानात् च संकीर्तनात् सिद्धेत् तत्त्वमसीति वेदवचनं बोद्धव्यं सम्पूर्णतः तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। सर्वात्मत्वमिति स्फुटीकृतमिदं यस्मादमुष्मिंस्तवे तेनास्य श्रवणात् तदर्थमननात् ध्यानात् च संकीर्तनात् सिद्धेत् तत्त्वमसीति वेदवचनं बोद्धव्यं सम्पूर्णतः तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये। महिम्नः पारं ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः अथावाच्य सर्वः स्वमतिपरिणामावधिगृह्णन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपराधः परिकरः अतीतः पन्थानन्तव च महिमा व्यक्तमिह यो स्थितोऽस्मान्तस्त्वं किमपि भुवनं मङ्गलमिदं यदेतद्धीतं मनसि मुनयो यान्ति तदपि श्रमं तस्याशेषं कथमिव वरं ते गमयति अनेकत्वात् त्वत्तुल्यं यदि मनसि कल्प्यं न भवति समीपं यातेऽप्यः प्रतिभयमुपैति द्रविणता अथाभावेऽप्यस्त्वं श्रुतिनिशितसारथ्यवसतिः
कथं कर्तुं स्थेमं भवति भुवनान विमलता अविद्धः सर्वैषमतिगुणनिःशेषमहिमा स्वयं धातुर्धातुः परिमितिरियं ते गुणतयः अतो भक्त्यान्येषां भजन परिशुद्धेनु मनसा सतां मूर्तिस्त्वं नाथ श्रुतिवचसां रत्नविभव असौ योगीन्द्राणां गतिमतिलयोस्मत्तकणिका ध्रुवं कस्माद्यन्मे वरद परितोषं वहति ते जगत्कर्तृत्वं वा तव परमिदं नैव मम तद्ध्रुवं तत्त्वं श्रुत्यां प्रवचनपटुं त्वां नु मुनय महास्वात्मा रामः सकलजगतान्तरभवने त्रिवृद्भूतैर्युक्तः त्रिभिरपि सुरेशैरभिनुतः भवद्भिर्देवानां तव हि महिमानं कथयताम् कथार्थः सर्वेषां किमपि महतो भूतिविभव त्वमर्कस्त्वं सोमस्त्वमसि पवनस्त्वं हुतवः त्वमापस्त्वं व्योमत्वमुधरणिरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेव समथ परमेत्थं न हि परः परम् धामत्थं हरिहरविरिञ्चादिभिरपि त्रयीन्तिस्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरान् अकाराद्यैरर्वान्त्यैरिह पदमनुक्रम्य विदधत् त्रयाणां त्रेसां भवति गुणविकल्पव्यतिकरः परीक्षेते योऽसौ तव स भगवन् किं न भवति भवन्ताद्यासर्गविधौ तव हस्तस्पृशविधौ प्रजाप्राप्य प्रीत्या प्राणधरणमादाय सुभगा अत्रेयं विस्रन्ता भुवनवति लोकव्यतिकरा प्रयासेऽप्यस्माकं भवतु विनिवृत्ति किमपि स अहतारः सर्वत्र हरचरितं स्यात् कथयत कथाप्यद्याप्युक्ता हृदयान्तर्पर्यतनया अयस्याश्चिन्त्यत्वात् तव हि महिमानं परममितं विधत्ते ब्रह्मेति प्रतितव पुषामद्भुतगुण सुरासुरेन्द्राणां जुगुप्सितमनोवृत्तिगतये वचोभिः सत्कीर्त्यां तव हि महिमानं वितनुताम् मयूर्व्यामोहो मम तु तुलया न स्थगयते मनोवृत्तिं नाथ क्षमय परितोषाय भवतः यदृद्रिं शुद्धात्मा तव पदनिविष्टां बहुमतां महादेव प्रयच्छत्यनुपममिमां प्रीतिकरिणी ततोऽहं सम्पूर्णस्तव हि कृपया न जनवात् ततस्तत्संकीर्त्यै भवतु मम हर्षो भवतु च त्रयीन्तिस्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरान् अकाराद्यैरर्वान्त्यैरिह पदमनुक्रम्य विदधत् त्रयाणां त्रेसां भवति गुणविकल्पव्यतिकरा परीक्षेते योऽसौ स भगवन् किं न भवति सुरासुरादीनां जगति मतिनिर्मूलमधुरौ कथादेव स्वामी श्रुतिपरिणता सर्वमपि ते निधाय प्राणान् मे हृदि तव पदं वन्दनकदम् कथं वा न प्रीत्यै मम भवति मिति न शशिमपि प्रजापतिरां प्रं न पितमः नापि हरिरपित्रभाव सर्वेषां स्थिरपरयं तं न हि परा तथा चेत्थं येनापि सममति तश्भावहितया न हेषतं सर्वं कृन जगदिकं द्राक्तवितुषि महेशानं भक्त्या त्वमिह न ज भक्तो धियदिशा
प्रवात्तेषो धावो धावितु मम न क्रमीदिरथ कदर्थं सर्वज्ञ तमजहिजा शमति गुहसि किसी तथम शंभा परमहित गन्ना के जगता पर्यवेन्ते भ्रंति भुवनमिदं चाम्यदखिलम् कस्मिन्नेव तुम्भो कथयति न तुं चाकृतवया उत्थुंस्तत्कालगवनत नभत्तरमिलसि च कृततिं वक्तव्यं पदहिमह्यं ननं पवहरे यथा सर्प कुक्ष्यां मणिमणिमयं संश्रयति ताम् तथा सर्वं विश्वं तव चरणपद्मं श्रयति सतद्भावं गत्वा भवति भवतः शक्तिविभवः स एव त्वं देवा हरहरति भक्त्या श्रुतिपरः गवान् लज्जामातस्त्रिपुरहरनाम्ना तव यशः कथं शम्भोग्रस्तं तव वदनकान्तिं विहसति तदेतत् सर्वं मे गिरिश विशदन्नाथ परमा भवत्येवं दृष्टे त्वरिहरगिरौ भक्तिनिवहे सदा भक्त्या सेवां हरचरणयो कृत्वा कवयस्तुवन्ते तत्स्तोत्रं गिरिश तव भक्त्याप्यधिकरम् सदा शुद्धं बुद्धं प्रबलतरम् आत्मानमलम् तथाप्येतच्छक्त्या हरचरितमेतद्भवति सुरगुरुमपि यत्र ब्रह्मा हरश्च समशिरसा शिरोभिर्नम्राभ्यां स्तुतिपरमुपासत्ति विभुमम् स भूतानां भाव्यो भुवन विभवो भक्तिजनकः समे त्वं नाथेश प्रणतपतनाशो हर हर तुलां यद्यापेतां प्रकटितविभूतिं तव विभो महेश त्रैलोक्यं सकलमपि सर्वं च सुभगम् तथाप्येतत्सर्वं तव चरणयोः पाद्यपयसं न भाति स्वार्थाय प्रभवति न ते अस्मिन् वपुषः यथा सौन्दर्यं ते नयननयनाभ्यां गिरिश यत् तथा सौन्दर्यं ते शशिधर ममाप्यस्तु मनसः यथो भावो यत्र प्रकटितमहेश त्वरिविभो स एवाहं नित्यं तव भवतु शुद्धः शिवपथे जगद्व्याप्तं कृत्वा तव चरणयुग्मं गिरिशभो स्थितं व्योम्नेव स्थगयति न भानुर्न हि शशी तथा ते दृष्टिर्नाथ त्रिजगति दुमेवं व्यपगता भवद्भक्ते शक्तिं न हि लघुतया हन्त विहर वदन्तेषा शक्तिः परम इति ते शम्भुनहि सा स्वयं शक्त्याभावे तव किमपि नामोऽपि न भवेत् अतः सर्वात्मा त्वं जगदभिविभास्याखिलमिदम् न भाव्यानां कश्चिन्न हि भवति शक्तः परिमितः यथा कण्ठे कण्ठे विमलमणिभूषा ललितया तथा सर्वेष्वात्मा तव हि महिमानं भजति अथत्थं भक्तानां हृदयकुहरान्तस्थगयसे महेश त्वं शम्भो जय जगन्नाथ शिवो भो नित्यानन्दं दम्ह परममृतं निर्यिकरम् अद्वयं विस्तारं तव भावनं शमयति सर्वं जगदिदम् अथो नाथो भक्तिं तव चरणयो स्थापय मम भवस्योत्ताराय प्रपदमिह मे देहि हर भो मनः प्रमादाच्छलितं मम नाथ शम्भो देहेन्द्रियप्राणधियामपि ते प्रदीपः तथापि नश्यन्नपि शरणमुपेत्य याचे त्वं प्रीतिमेव कुरु देव दयालु शम्भो अपारं ते तत्त्वं नयनविषयं गोचरमपि
कथं वर्णेयुः किं वद्भिरपि कवयो यत्कृतकृता तथाप्यात्मानं मे हृदयनिवसं भक्तिभिरलं परं ध्यायं शम्भो मम भवतु मोक्षाय मम ते त्वदीयं सत्त्वं यं मनसि नियतं भाहयति यः स नित्यं भक्त्या याति परमपदं येह श्रुतिपरः अतः नाथ त्वं मे दुरितहरणायैव हर भोः कृपां कुरु शम्भो मम भवतु नित्यं शिवपथे नमो नित्यं नीलकण्ठाय शम्भवे नमः कालाय स्मरहराय शान्तये नमः पार्वत्यै पतये नमोऽस्तु ते नमः सोमाय हरहारिणे नमः नमः कैलासस्थिताय त्रिनयनाय नमः कालाग्निरूपाय नमोऽस्तु नीलकण्ठाय नमः कालान्तकाय नमोऽस्तु मृत्युञ्जयाय नमः सर्वेश्वराय महादेवाय नमः नृत्यं ते नित्यं हरचरितमेतत्त्रिमुनयः स्मरन्ति स्मारस्ते गिरिशतव खतुप्र्यपरहत कथा ते भक्कालां भवतु परितोषः परमः त्रिचिदिक्कोन् शम्भो परमहितकन्नाथ च दतः क्वनीय शम्भो चरितमखिलं चित्तमथुरं भविष्टं भक्तानां भवति सुखतं भक्तुहरणम् ततः त्वं साक्षात्करमशिवता त्वं मम निरिजासन्तुर्याः शकुपथे परन्न सुखपरः नमो देवेभ्यः शशिधरहरायादिथेनपि खसिद्धायपि ते मम भवतु भक्तिः परमः यथो भप्यातन्नः सकलदुरिकलन्नाशयते महेशत्थं शम्भो परमहितत्रन्नाथ जगतः पितान्तं वेतं नयनयोगलं देवविहसं हसन्देत्यरथं तं त्रिपुरहर नाम्ना वहसिसि पथापि भट्टानान्धयहर तव नाम स्मरनतो लमः शम्भोऽभं मे पुरुरपि सदा रक्षरकरः गिरिशत्तं शम्भो हर हर दयानो गिरिचौपते शदीयां सर्वेशं जरत जललिनाथ शिवको अतः कं धत्तानां रवयकुहरान्तस्थितिमनः प्रसीदत्रं शम्भो मम भवतु नित्यं शिवपथे तं स्तोत्रं गुं भक्त्या बदलिक मरजो यः प्रचलितहुं सकाला आवाहन न जानमि तवार्चनम् पूजां चैव न जानमि क्षम्यतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमिति मामत्वा क्षमस्व परमेश्वर अविवेकसमारम्भात् प्रमादस्तत्मसावृतः मया तव शरीरेषु प्रस्फुटं पतितं जलम् तावच्चिरं हि सम्प्राप्तं नान्यत्वां प्रति केचन यथा तथा विधेयं मे प्रसीद परमेश्वर यद्भुक्तं यच्च हुतं वा यन्नमस्कृतमर्चितं तत्सर्वं भवताराध्यं तत्र दोषो न विद्यते अपराधशतानि मे हर शम्भो महादेव शूलपाणे
महादेव शम्भो शङ्कर शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि। नमः शिवाय ॐ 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 नमः शिवाय